ବୃକ୍ଷର ତିନି ଅକ୍ଷର ଗୋଟିଏ ଗଛ ଥିବା ସେ ବୃକ୍ଷର ନାମ ତିନିଟା ଅକ୍ଷର ହେବା ଗୋଟିଏ ଅକ୍ଷର କାଟିଦେଲେ ଲୁପ୍ତ କରିଦେଲେ ତାର ମାନେ ସେ ବୃକ୍ଷର ଗୋଟିଏ ଅକ୍ଷର ଲୁପ୍ତ କରିଦେଲେ ସେହି ଫୁଲ ସେଟା କ୍ୟା ଫୁଲ ଯେ ସେହି ଫୁଲର ବର୍ଣ୍ଣମାଲା ସୀତା ଦେବୀ ଶିବଧନୁ ବାଙ୍ଗଲା ବେଲେ ରାମ ଭଗବାନଙ୍କୁ ଦେଇଥିଲେ ରାମ ବୋଲେ ଆଜ୍ଞା ଟିକେ ଉଲ୍ଟା ଦେଖିଲା ମୁଇଁ ଟିକେ ଉଲ୍ଟା କହୁଛେ ବୋଇଲେ ଗୋଟିଏ ବୃକ୍ଷର ତିନିଟି ଅକ୍ଷର ହେବାର ଅଛି ତିନିଟା ଅକ୍ଷର ଗୋଟେ ଗଛ ହେବାର ଅଛି ଗୋଟେ ବୃକ୍ଷ ହେବାର ଅଛି ସେ ତିନି ଅକ୍ଷରରୁ ଗୋଟେ ଅକ୍ଷର କଟି ଯିବାର କଥା ଆରେ ସେ ବୃକ୍ଷର ଫଳ ଫୁଲକେ ନେଇକରି ସୀତା ମାତା ରାମକେ ବର୍ଣ୍ଣମାଲା ଦେଇଥିବାର କଥା ସେ ବୃକ୍ଷ କିଏ ସେ ବୃକ୍ଷ ନା କେ ନା ବୋଲି ପଚରୁଛନ୍ ଦାଦି ନମସ୍କାର ଭଲ ଅଛନ୍ ମା ସୀତାଙ୍କର କଥା ହାଇ ଗো হে শুণ সুজনে দেই মন এটা হচ্ছে সেই রামায়ণ কথা সীতা জন্ম ঠারু আরম্ভ কর্মা তাঙ্কর বিবাহ পর্যন্ত আচ্ছা আচ্ছা প্রকৃতি সীতা কাহার ঝিও থিলে জানিছ হে শুণ সুজন মোর দেই মন পুরাণ হো তো কহুচি পুরাণর বিধান হো শুণ সুজনে দেই মন দেখো দেখো সেই নন্দন আক মহাজ্ঞানী অটই যে দুষ্ট রাবণ আরে এথু অন্তে যাহেলা শুণ শুণ দেই মন গীতা পুরাণর কথা এত কর হে কর শ্রবণ সুজন হো শুণ সুজনে দেই মন এ হাড়ু পুরাণ তো কহুচি পুরাণর দিনে কাଣା হেলা জানিছ মহাজ্ঞানী বিশ্ববা ঋষিঙ্কর পুଅ হেলে রাবণ রাবণের অন্যায় অত্যাচার দেবগণ সহি নে পারি করি দেবগণ ঋষিগণ মানে মিশি করি গোটে যজ্ঞ আরম্ভ কলে যেতেবেলে যজ্ঞ আরম্ভ করিছন সে যজ্ঞ কুণ্ডর গোটে সোনার কলস বাহারিলা সে সোনার কলসরে অমৃত থিলা সে অমৃতকে যে খাইবা তার গর্ভর গোটে শিশু কন্যা জন্ম হেবা আর সেই শিশু কন্যা কারণ হুই রাবণর মৃত্যু হেবার সংযোগ থিলা তো সেই জায়গায় রাবণ পৌঁছি যাইছে বলি তো ঋষিমুনি মানুষ পচারাইছে যে এই যজ্ঞটা বিনা অনুমতি তুমি কাহার সাহসরে মোর লঙ্কা গড়ে কল আর যজ্ঞর তোমাকে কাଣା প্রাপ্ত হেলা সে কথা মতে কহ বেলে তো ঋষিমুনি মানে ডরি গলে আর মিছ কথা কহিলে তো এই যজ্ঞর কেবল বিষ হি বাহারি থিলা তো বিষ তো মোর লঙ্কা কটকরে নেই ন মতে বিষ বি দিও যে লঙ্কা কে বলি করে যাসি লঙ্কার সবু জিনিস আছে গোটা জিনিস নেই না ভইস বলবাতে বিষ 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 बालक अंगरु अष्टरोगी 64 व्याधि सम खंडन हो एक बार हरि हरि बोलम तो रावण गोटे खराब प्रकृति थिला बोली पर स्त्री पर युवती के देखले सेठी के सही नहीं पारुताय तो मंदोदरी चिंता कले मु गोटे सती स्त्री थाई करी मोर स्वामी अन्य स्त्री मान संग से संपर्क रखुछन रावण तो मते विष आनी कर देछन से विष के खाई कर मुई मरी जासी हेले कि एटा मंदोदरी तो जेते बेले मंदोदरी विष भाबी कर अमृत के पान कर देछन आगो मंदोदरी कर भु एक कन्या जन्म आगो सीतया बोली देखो ताहारी नाम के मा मंदोदरी कर भु एक कन्या जन्म आगो सीतया बोली ननंदे तांकरी नाम अरे
ଏଠୁ ଅନ୍ତେ ଯାହା ହେଲା ଶୁଣ ଶୁଣ ଦେଇ ମନ ଇଟା ପୁରାଣର କଥା ଏତ କର ହେ କର ଶ୍ରବଣ ସୁଜନ ହୋ ଶୁଣ ସୁଜନେ ଦେଇ ମନ ପୁରାଣ ହୋ ମୁଁ ତ କହୁଛି ପୁରାଣର विष बोली नहीं देथिला अमृत को से अमृत को मंदोदरी विष भाली कर खाई देले आ मंदोदरी मरबे काना से गर्भवती हो गले तो सही समय रावण घरे नहीं थाई आ गोटे शिशु कन्या को जन्म करथिले मंदोदरी जिते बेले शिशु कन्या जन्म होइछन मंदोदरी चिंता कले रावण जदि कथा जानि जीवा सही नहीं थिला समय जदि गोटे शिशु कन्या को जन्म करिछे रावण अन्य अत्याचार करि पकाबा पहिला गोटे मंजूषा बनाले से कन्या के भरी देले मंजूषा भितरे आर जमुना कूल रे ठेली देले गो तो सही मंजूषारू उहुली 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 से कन्याटा मिथिला राज्य के पले गला मिथिला राज्यर राजार नाम कोन जानिछ राजा जनक तांको राज्य रे अकाट्य मरड़ी हेई थाए से समय कथा तो भूमि पूजा करुथिले जनक राजा जेते बेले नंगल गार बोलौछन भूमि पूजा करी करी से नंगल गारे गारे माटी रु भूमि रु गुटे कन्या बाहरी थिला बेले जेन मंजूसारे मंदोदरी भरी करी गुटे कन्या के ठेली देथिले सेटा भूमि रे पुति हे जेतिला आ सेई जनक राजा भूमि रु मते पाइथिले भूमि रु जन्म होइतिली पुनी थरे बोली कर मोर नाम थिला भूमि सीता मोर नाम थिला सीता देवी ननी हो तो सीता कहार झियो हेले मंदोदरी गर्भरु जन्म हेले बोले सेटा रावणंकर झियो हेले तो जेते बेले जनक राजा भूमि रु पाइछन सीता देवी को हिंदी रामायण रे कबीरदास पदे कथा लिखले अरे जल से पतला कौन है कजल से काली जल से पतला कौन है कजल से काली अग्नि से कौन तेज है कौन है धरती से भारी अच्छा जल ठारू पतला जिनिस केनटा जानि छ केनटा गो ए म जल ठारू पतला जिनिस कागज नहीं जल ठारू पतला मन निर्मल जार देहि उद्धव गंगा जल से ही जल से पतला कौन है कजल से काली कजल ठारू कला जिनिस केनटा जानि छ कजल ठारू कला जिनिस डाबर नहीं गो कलंक मनीषंकर देह थरे जदी कलंक लागि दिबा सेटा उ नै लिभि पारे अग्नि से कौन तेज है अग्नि ठारू तेज जिनिस किनटा जानि छ अग्नि सारू तेज जिनिस हला खरा नहीं मनीषंकर क्रोध मनीष जदि थरे क्रोध होई गला बोले ता ठारू तेज किछि नै न अच्छा धरती से बोझा कौन है धरती टानु भारी केना गाड़ी नहीं माँ बापांकर पई गुटे झियो जन्म हैला धरती ठारू बड़ बोझा मोर झियो के केनता करी भल घरटे दी कर खाएमी केनता करी भल करी चलबा से चिंताटा माँ बापांकर पई सब बेले थिसी तो माँ सीता जते बेले बड़ हेई बसले सेही समय जनक राजा स्वयंवर रखिथिले तो स्वयंवर चारिउणा हजार हजार लक्ष लक्ष राजा के निमंत्रण करिथिले किंतु कहार हस्ତରେ भी शिव धनु नै भांगला आको सेही समय रे देखो प्रभु श्री राम आको शिव धनु भांगी सीता कले वरण एमा सेही समय रे देखो प्रभु श्री राम धनु भांगी सीता कले वरण अरे तू अंते जहा है ना सुन दई मन गीता रामायण रस कथा कर हे कर श्रवण सुजन हो सुन सुजने दई मन पुराण हो मैं तो कहूची पुराण
ସୀତା ଓ ମା ସୀତା ଯେତେବେଳେ ଶିବଧନୁ ଭାଙ୍ଗିଥିଲେ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ସୀତାଙ୍କୁ ବିବାହ କରିଥିଲେ ରାମଚନ୍ଦ୍ର ବଦଲି କରିଦେଲେ ତ ଆଜ୍ଞା କାଣ ଲେଖିଥିଲେ ଜାଣିଛ କା ବୋଲି ଲେଖିଥିଲେ ଗୋଟିଏ ବୃକ୍ଷର ତିନିଟି ଅକ୍ଷର ଓହୋ ତାପରେ ସେ ତିନିଟା ଅକ୍ଷରକେ ଗୋଟେ ଅକ୍ଷର କାଟିଦେମା ବାହାରବା ଦୁଇଟା ଅକ୍ଷର ସେ ଦୁଇଟା ଅକ୍ଷରେ ଗୋଟେ ଫୁଲର ନାମ ହଉଥିବା আর ସେଇ ଫୁଲର ବର୍ଣ୍ଣମାଲା ଦେଇଥିଲେ ମା ସୀତା ତିନିଟା ଅକ୍ଷର କେନ୍ ବୃକ୍ଷ ଥିଲା ଜାଣିଛ କେନ୍ ବୃକ୍ଷ ଏଗୋ ଗଞ୍ଜାଇ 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 ହେଲା ତିନିଟା ଅକ୍ଷର ତ ମଝିର ଅକ୍ଷରକେ ଯଦି କାଟିଦେମା ବୋଲେ କିନ୍ ଫୁଲର ନାମ ହେବା କେନ୍ ଫୁଲ ହେବା ଗଞ୍ଜା କେ ଯଦି କାଟିଦେମା ବୋଲେ କିନ୍ ଫୁଲର ନାମ ହେବା ଗଇ ଗଇ ଫୁଲ ହେବା ଗଇ ଫୁଲର ବର୍ଣ୍ଣମାଳା ମା ସୀତା ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ବର୍ଣ୍ଣମାଳା ଦେଇଥିଲେ ସେ ଫୁଲର ଗଛର ନାମ ହେଲା ଗଞ୍ଜାଇ ମଝିର ଗୋଟେ ଯା ଅକ୍ଷରକେ ଯଦି କାଟିଦେମା ବୋଲେ ଗଇ ଫୁଲ ହେବା ସେଇ ଗଇ ଫୁଲର ବର୍ଣ୍ଣମାଳା ସୀତା ମାତା ରାମଚନ୍ଦ୍ରକୁ ଦେଇକରି ବିବାହ କରିଥିଲେ ଆରେ ଏହି ପରିଜାଣ ଏ ପୁରାଣ ବିଧାନ ସୀତା ସ୍ୱୟଂବର କଥା କର ଶ୍ରବଣ আর যাহা জানিଥିଲି মুহি সবারে দেলি কহি যাহা জানিଥିଲି মুহি সবারে দেলি কহি সুজন হো শুন সুজন মোর দেই মন পুরাণ হো মুই তো কহুছি পুরাণর শুনল তো মা সীতাঙ্কর বিবাহ কেন ফুল দেইথি কেন ফুল ଦେଇଥିଲେ কহ তো গই ফুল কি কাଣା গলনো গই তুই বলবু মোর আই চলগার সভা গই ফুলর মালা মা সীতা রামচন্দ্রଙ୍କୁ বরণমালা ଦେଇଥିଲେ কা হ হ ছ ছ বলবু হেননি ইহা দে কেনতা কর্মা কেনতা কর্মা খানা পিনা খা আসো খাইব শুইবা লাগি আসিছ ভাই হয় হে ভোলে বাবা বলি ডাক দেউছে হো রহিও চকে তনে ভোলে বাবা বলি ডাক দেউছে হো বসিও চকে তনে হে তুমনাকে ধরি বাবু হে বিপারি তুমনাকে ধরি বাবু হে বিপারি আরে প্রভু ডমর ধারি ভুলে পড়ি ওই ভবনা নাথ কল পাশে আমার ভুলে পড়ি ওই ভবনা নাথ কল পাশে শাড়ি পদারে ঘর বাবা সব বানতর রখিথিব ভুলি নাই জীব প্রভু ধবলে তর রখিথিব ভুলি নাই জীব প্রভু ধবলে তর শাড়ি পদারে ঘর বাবা সব বানতর ভুলি নাই জীব প্রভু ধবলে তর সেখানে উপায় আমি আর তাতে দেমি আর তাতে দেমি তোমার কুড়িয়াকে আছি খাবার ভুলে পড়ি ওই হমনা নাথ কল পাশে ওই হমনা নাথ কল পাশে
ପିଲା ଟିକେ ହଁ ଆସ ନା ପତ୍ରେ ଆସ ନା କାଣା ପଚରାମି ବୋଲୁଥିଲେ ଯେ ହେ ନାନି ଓ ପିଲା କହିଲେ ଯେ ବାପା কে ডাকো বাপা শুনবে বাইলে বাপা কে আমি ডাকি ডাকি থকি গেল थकी गल बापा तो मोर डाके नहीं सुन नहीं सुन ले गो अच्छा बापा सिना नहीं सुन ले हाँ। बापा संगे तो मार है माँ के डाकले सुनबे क्या बोले सुन बे गो माँ फिर राशन माँ के घाटा सुनबे तो हाँ हाँ डाकी देख माने को माँ ओए ए माँ हाँ माँ तो माँ बन हे जगत जननी सिंह बाहिनी मागो अभय তোর ছুয়া বলি মতে বিপনত কানি ঢাকি থা মাগো দশ পূজা অছু তুই ধরি কি দুঃখী দুঃখ কে করুছু তুই পারি মাগো জগৎ জননী তুরি না ধরি মাগো করুছে মুই ততে দৈনী বাহিনী মাগো অভয় বলি মতে পনকানি জগত জননী সিংহ বাহিনী মাগো অভয় বলি মতে পনকানি ঢাকি থা মাগো দশ ভুজা ছুটি ধরি দুঃখী দুঃখকে করুছু তুই পারি মাগো দশ ভুজা ছুটি ধরি দুঃখী দুঃখকে করুছু তুই পারি মাগো জগৎ জননী তোরে না ধরি মাগো করুছে মুই ততে দৈনী মাগো করুছে মুই ততে দৈনী
মহিষানা ছিলু তোর শক্তি বলে মাগো দেবকু রক্ষিও মাগো দশ ভুজা ছুটি ধরি দুঃখী দুঃখকে করুছু তুই পারি মাগো দশ ভুজা ছুটি ধরি দুঃখী দুঃখকে করুছু তুই পাই মাগো জগৎ জননী ওরে না ধারি মাগো করুছে মুই ততে কহিনি ওরে না ধারি মাগো করুছে মুই ততে দইনি पिला ओ कलिमा तुम्हें कहलो माँ के डाको माँ सुनबे बापा को डाको बापा सुनबे कि तुम डाके नहीं सुनले हाँ हाँ सुन ले एंता तुम्हें जितने डाकले भी भगवान नहीं सुना कहीं हेला जगह मन निर्मल जारत ही हाँ, हाँ। उद्धव गंगा जल से से पुता हिंदी रे कवि माने शायरी पदे लिखले पिला बोली लिख ले तिलक लगाओ चंदन लगाओ करे डकैती का काम हाय गं ऐसा लोग क्या बैकुंठ जाएगा भगवा है क्या भगवान देखा वो तो है क्या भगवान तिलक चंदन मारी देले कारण भगवान सुनबे भाई नहीं गं नहीं मन निर्मल जारत ही उद्धव गंगा जल से से पुता आमर मन जदि चंचल नहीं थिबा हाँ। भगवान कर मंदिर के जिते जे करी नडिया चुपले काना भगवान सुनबे नहीं सुनो सेटा हुचन इच्छामय हरि हाँ हाँ हरि हरि तांकर इच्छा नहीं हेबार पर्यंत हाँ। ई विश्व ब्रह्मांड रे गछ पत्र मध्य नहीं नहीं हले गं तोर दया कले हरि हरि। पंगु जे लंघी पारे गिरी गो मनुष्यंकर हेला कर्तव्य कर्तव्य आ भगवानंकर हेला इच्छा इच्छा तांकर इच्छा हेबा पर्यंत हमको तो हमर कर्तव्य करबा के पड़बा हो फिर थोड़े भगवान को एक अपन एक चित्र डाकी देख देखो सुनबे तो सुनबे सुन बेस गो आ सहे हाँ हाँ कौन है नौकर भीमन तुम पाई न बुझाई ই মোর অবুঝা মন আসহে কণ্ঠে নকর মন তুম পাই ন বুঝাই অবুঝা মন তুম পাই ন বুঝাই অবুঝা মন जगतर नाथ तुमे दयालु ठाकुर शरण दियो हे पयर छंदा चरण पसे शरण दुख मन सन
অবুঝই অবুঝ মন রাধে इने आओ तुम्हें भगवान के जेते डाकले भी भगवान ऐसे काय हेला जे नाही सुनम আজি গরম লাগুছে যে বাড়ে গেল যে পুতা পঙ্খাটা সেটা তো অলসিয়া হইছন নে ফিটিং বিনি করবা তো ইনে ভগবান কে যেতে ডাকলে भी भगवान नहीं सुनन हां इटा होची घोर कलिजुग हाय गो सत्य जुगरे थिला ध्यान ध्यान त्रेतया जुगरे थिला यज्ञ যজ্ঞ द्वापर जुगरे सेवा सेवा आ कलिजुगे केवल नाम नाम पुता सत्य जुगे चारि पाद धर्म थिला थिला गो भगवान को तपस्या कले भगवान निजे भक्तंकर पास के आसते हां हां सुतले गो त्रेतया जुगरे यज्ञ करी करी प्रभु रामचंद्र के पाइथिले गो द्वापर जुगरे गोपी माने सेवा करी करी भगवान श्री कृष्ण पाइथिले हेले कलिजुगे केवल नाम नाम को कवि माने ब्रह्म सहित तुलना कले हां ई जगत मिथ्या हेले केवल ब्रह्म ही सत्य जहार जन्म ताहार मृत्यु सुनिश्चित चित्त गो तेणु करी करी आमे कलिजुग रे मनुष्य जन्म पाइछु हां बोले से हरि नाम को टिके गान कर्म हाय आ ई कलिजुग भव सागर आमे पारी मुक्ति हेमा हां ई कलिजुग नो भव सागर सही हरि नाम के धरले एका तरी जीव के हां हां आर नेले डायरेक्ट करी हेबो बेले हटा भी मुक्ति पे जीव हे मन भजु था तुई हरि नाम रे हरे कृष्ण हरे राम हे मन जपु था तुई राति दिन रे राधे कृष्ण राधे कृष्ण ए मन भजुता कि हरि नाम रे हरे कृष्ण हरे राम ए मन जपुता कि राति दिन रे राधे कृष्ण भजिले पाइबु अचला भगति जपिले पाइबु अचला संपत्ति रे अचला संपत्ति रे अचला संपत्ति तेते नदंडी पे कालो जमरे हरे कृष्ण हरे राम मोर जपुता राति दिन रे राधे कृष्ण राधे हरि नाम की रस अछि पान कला लोक सिना जानिछि आगो हरि नाम जे संसार रे सार हरि नाम को धरी भव हो उद्धार जे धरे होई थाए नाम संकीर्तन्य से जागा को कहंती जे गोलक वृंदावन ए बिला आज हमर गाँ तुमको केनता लागु छे ए मा हमर गाँ टिके मुखे रथ खिचा मितल लागु छे रथ खिचा रथ जातरा गो हमर रथ जातरा के मोही आसी छे रे कलियो कलिया रे गारसा चढ़े देव नंदी घस सेम टू सेम हंता लागु छे कहीं जेनता लागु छे बोले लोकर ग ग म बको बाको मको माको लिचु पिचु बोलो फलो जलु छे केते आनो समस्त जलु छे बुक बाग
ସମସ୍ତେ ନୂଆ ନୂଆଟା ପିନ୍ଧି କରି ଏଇଛନ୍ ଯେ ତମକୁ ହେନ୍ତା ଲାଗୁଛି କାହିଁକି ହେନ୍ତା ଲାଗୁଛି ଜାଣିଛ କାହିଁକି ଗୋ ଆଜି ଆମର ସେ ନବଜାତ ଶିଶୁର ତାର ଚୁଟିକରଣ କଲେ ବାଲ କଟାନି ହଁ ଯେ କେତେ କେତେ ଲୋକ ଦେଖିବା ପାଇଁ ବାବୁକୁ ଆସିଛନ୍ତି হয় গো ନୂଆ ନୂଆ ସମସ୍ତଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ସେ ନବଜାତ ଶିଶୁ ତାର ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଥାଉ ଏକବାର হরিবর ତ ଆଜି ଯାହା ବି ଯିବା ଏଇ ଜାଗାରେ ସବୁ ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ର କଥା ହଁ, ଆମେ ହଁ। ଗାନ କର୍ମା ବୋଇଲେ ଇ ଗାଁକେ ତୁମେ ଆଜି ଏଟା କାହିଁ ଗାନୁ তালপদর ତାଲପଦର ନାହିଁ ସେଲ কাণ আছে ଖଜୁର ପତର ନାହିଁ ବୃନ୍ଦାବନ ଇ ଗାଁକେ ତୁମେ ତାଲପତର ନେଇ କହିକରି ତୁମେ ବୃନ୍ଦାବନ ବୋଲିକରି କହ ওয়ে গো আমার বাপ দাদি পুরখা দিন আমার গাঁকে তাল পদর কি কে পদর দিয়া হয়েছে ହୁଁ আর বৃন্দাবন বলবো যে লেখি দেবাকে তো 1 মিনিট নি লাগে পুতা মগর কি মাত্র কিন্তু পরন্তু তোর পটা বদলবা তোর জমি পটা বদলবা তোর ভোট ফটো বদলবা ହଏ ଗো ହେତେ ଜିନିଷ କାହିଁକି ବଦଲା ତ କହ ওয়ে গো সাঙ্গে সাঙ্গে তড়ি যাবা গাঁ বদলবা সবু বদলবা বেলে তো আমার গাঁ ନାଇଁ ନାଇଁ ମୁଇଁ ସବୁଦିନ ଲାଗି ତମର ଗାଁକେ ବୃନ୍ଦାବନ କହିଲେ କି হয় ଆଜି ସକାଳ ପୁଆତକ ଆମର ଦଣ୍ଡରେ ଖାଲି ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ର କଥା ଆରମ୍ଭ ହେବ চলো হওয়া তবে দাদা ଯେଉଁଠାରେ ହୋଇଥାଏ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ୍ୟ ସେ ଜାଗାକୁ କହନ୍ତି ଗୋଳକ ବୃନ୍ଦାବନ বন ବୋଲେ ଏଇ ଜାଗାରେ ଭଗବାନଙ୍କର ଚର୍ଚ୍ଚା ହଉଥିବା ବେଲେ ଏଇ ଜାଗାଟା ଆଜି ସକାଳ ପୁଆତକ ବୃନ୍ଦାବନ ହେଇକରି হয় গো রাতে কর লাগে ଆଉ ତୁମେ କାଳେ ସବୁଦିନ ଲାଗି କହୁଛ রাতে কর 2-3 রাত বি হেলে বি হওয়া আছে ଚଲବା ତ চলবা চলবা ଠିକ ଅଛି মুই সব তো ভাগবତରେ জগন্নাଥ দাস କହିଲେ কাই বলি গো গোবিন্দ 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 পদু গলুছি মকরন্দ গোবিন্দ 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 পদু গলুছি মকরন্দ সে মকরন্দ পান করি তরিলে ব্রজনারী আহা সে ব্রজনারী কপয়রে চিত মথাউ নিরন্তরে চিত নিরন্তরে থাউ আ কৃষ্ণ বলি জীব যাও আ কৃষ্ণ বলি যাও জীব মতে উধর রাধা ধব রাধে ओडिया भागवतरे जगन्नाथ दास कहले কাই বলি গো रुचु न रुचु खाओ पिता जान न जान पढ़ गीता आमर हिंदू धर्म रे सबुठारु बड़ पुराण हैला भागवत ভাগবত खाओ पिता हाँ। गाओ गीता गीता। जदि भल नै लागले मध्य হয় গো। आमे सप्ताहको थरे मध्य पिता शाक खाइबार कथा হ্যাঁ হ্যাঁ शास्त्र रे कवि कहले এ মা হপ্তাকে থরে নি থরে বি করলা ভজা ভুজি খাবো সবদিন যেন তুই বিসর নাই খাউছু हरिवंश धर्मा হরিবস যা গো আর চৈতু বংশ
इटा हैला सही भागवत कथा हाँ काना हां जे बहु ओ भागवतर कथा कहूछ जे हां ई भागवतरे राधांकर नाम काहे नै न गहु से कथा टिके कहत हूं भागवत रे राधांकर नाम चरित्र काहे नै न राधा रो नाम नै न हां हां केन नै न भइलो भागवतरे सुन लो का जगह राधांकर चरित्र काहे नै न याद है सुन लो का जगह सुनल के नबनी हां भागवत रे गोविंद गोविंद कहले तीनटा अक्षर आरंभ कर तो से खुशी ने मैं फेर 20 टका दउ छी एडवांस ने से खुशी ने दउ छी तोर मन केले दुख क्या करबो तू भी से खुशी ने 20 टका ने पटला टके बाछी कर दूसरे और 1100 से चाहिथिले ओडिया भागवत रे जगन्नाथ दास कहिथिते हां गोविंद पदु गलुछि मकरंद से तीन थर गोविंद लिखिछन काहे जे गो गोविंद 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 हां पदु गलुछि मकरंद रंद से तीन थर गोविंद किए के बोली कर हमर दादा 100 टंका प्रदान कले से राधा कृष्ण चरण अरविंद रे तांकर मन रहिथाउ एक बार हरि बोल आगो भागवत मध्ये गोविंद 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 अक्षर तिनी सजलिल गोविंद अक्षर तिनी आर से तिनी गोविंद बुझाई कहूची से तिनी गोविंद बुझाई कहूची सजनिल सुनिबे मा भौणी गोविंद गुरु सदलिल द्वितीय गोविंद गुरु तृतीय गोविंद बुझाई कहूची तृतीय गोविंद बुझाई कहूची सदलिल ज्ञानमय कल्पतरु तुमर मोर 50-50 मारे दियो 50 तो भागवत रे तीनटा गोविंद किए जानि छ प्रथम गोविंद हेले निजर माता पिता जिन मान को 10 मास 10 दिन गर्भ रे धरि कर अंत फाड़ी कर जन्म करस आजि काली माँ बापांकर कर्तव्य हैला पिला छुआ के विवाह करबा पर्यंत किंतु विवाह ही सारला परे गुटे गुटे पुआ थिसन जे माँ बापा के उसे आर आंखी भी नहीं देखा हाय ए ननी तो जिन मां हमको पाले पोसी कर बड़ कले जत्न कले आ माकर छुआ के से मनुष्य पिला बनना से माँ बापा को कणा में मान्यता देवाटा खराब है के हां सकल तीर्थ तो चरणे बद्रिका जीवी की कारण की कारण है पुता चारिटा धाम रे बुली कर जते पुण्य अर्जन करबा माता पितांकर सेवा कले सेते पुण्य अर्जन करबा तेणु करी करी प्रथम गोविंद हैला निजर माता पिता बापा बापा द्वितीय गोविंद हेले गुरु जिन गुरुंकर पई हमें आजी हमर गां रे हमें उपस्थित होई पारी औला फटा द्वितीय रे हमें गुरुंकर सेवा करबा तापरे तृतीय रे जे करे भगवान को मानमा प्रथम गोविंद निजर माता पिता द्वितीय गोविंद गुरु और तृतीय गोविंद हेले निदा विष्णु महामेघ महामेघ आगो माता पिता ठारू बड़ देवता के स्वर्ग राई जे नहीं सजन स्वर्ग राई जे नहीं आगो माता पिता ठारू बड़ देवता के स्वर्ग राई जे नहीं सजन स्वर्ग राई जे नहीं करी आशीष सहाय कासिना करी आशीष सहाय कासिना सजनिल विपद तरिबा पाई भागवत
ଭାଗବତରେ ଜଗନ୍ନାଥ ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ 3 ଥର ଗୋବିନ୍ଦ ଲେଖେ। हाँ हाँ এটা তো গলা ভাগবতর কথা। ভাগবতর কথা। কিন্তু আমার ভাষারে কবি মানে পদে কথা লিখলে বাবু মা বুয়াকে ছাড়ি করে কলি যুগে হাজার হাজার টঙ্কা খরচা করি করে পূজা করছন মাটির পুতলা হেতির লাগি কুকুর যাই করে দেবতা সালে मुतला হ্যাঁ তো সহজে কানা কুকুর দেবতা সালে পরিশ্রা করছি কানা সে কুকুরটা কে থিলা জানিছ? के गो ইহাদে বারলা ভজন কহলা ভাগবতর কথা পদে আজ্ঞা মনা কলে যে আজ্ঞা খরাপ করে আমি ডায়লগ হলে কହୁছে কে আর কেসে আজ্ঞা ভাগবত কথা কହୁছে যে আপন কে 20 বজে লাগুছে কে আর কেসে মুগে কହୁছে না কে কথা কହୁছে সমঝ করে যাচ্ছে কে এ চালু করো আজ্ঞা এই ভাগবত কথা भी तो কହୁছে আজ্ঞা अरे डरती से क्याटा जैसे आ जाए हरिवंश कथा जीवा है भागवत कथा जीवा है राधा कृष्ण कथा जीवा सब जीवा भागवत ना कहना समलपुरी का आसन के डर में हां अरे चुमती कर टोकू थी बोला হিরুণু ঝুণু চালি আছে রে সভানু তুহিতা কোটি চন্দ্রমা কুজিণী রাধা দিশে শোভিতা হিরুণু ঝুণু চালি আছে রে বৃষভানু তুহিতা হিরুণু ঝুণু চালি আছে রে বৃষভানু তুহিতা কোটি চন্দ্রমা কুজিণী রাধা দিশে শোভিতা কোটি চন্দ্রমা কুজিণী রাধা দিশে শোভিতা জলকার বিশেষ ভবন আদরণপুর মর রুণু ঝুণু সন আখিনে কজলগার বিশেষ ভবন বাদরণপুর মর রুণু ঝুণু সন চালিয়া সেরে বৃষভানু দুহিতা কোটি চন্দ্রমা কুজিণী রাধা দিশে শোভিতা কোটি চন্দ্রমা কুজিণী রাধা দিশে শোভিতা तार माने इट्टा मुई पढ़बी पढ़ा पढ़वा लगी तो तुमको दिया है पढ़ू छे नोनी है मुचला गोटे बढ़िया पेलू ननी हो